न भुलाए लगे त राणो धाड़ेल। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्लाह न भुलाए तू राणो धाड़ेल आहे। पहिरीं नज़र में त न सुञाणे सघी। वॾो बहरूपियो थी पियो आहीं। थियणो पियो आहे। मोटंदे न यार घड़ी खन वे त सही न। राणा तोखां सवाइ कुहाड़ीअ ते कट चढ़ी वई आहे। मुंहिंजो मुजावर थींदे छो तो पंहिंजी खल लाराए। अॻु जो चवंदो हुए त धाड़नि खां सवाइ मरी वेंदुसि, सो अॼु कीअं वरी जीअरो आहीं? अड़े बेवकूफ़, हिते माण्हुनि खे कुहाड़नि ऐं बंदूकनि खां सवाइ बि पुरे सघिजे थो। अंदर वञी ॾिस, जाम मिल्कियत पई थी, कंहिं अची खणी वञजांइ। वॾी ॻाल्हि आहे, हू बि मिल्कियत मेड़ी थी। हिते पंहिंजे देश में आमिल थिजे या वरी रहज़न दाड़ेल, ॿिन्ही जी कमाई हिक जेतिरी आहे। कुफुर छो थो बकी? मां आमिल बाबा आहियां, यादि रख। धाड़ेलनि लाइ कानून आहे, पर असां जहिड़नि आमिलनि लाइ नाहे। तोसां पुॼण शैतान सां पुॼण बराबरि आहे बाबा। इन जुमिले ॿुधण लाइ कन सिकी विया हुया। यार अॼु त पुराणा ॾींहं यादि ॾियाराए छॾे। हलंदे न? न दोस्त, अञा मिल्कियत हथ करणी अथमि। पकड़जी न पए यार। हिन कम में माहिर थी चुको आहियां। न ख़ौफ़ आहे न ख़तरो। हिते माण्हू पंहिंजा घर मेड़े असांखे नज़रानो ॾियण ईंदा आहिनि। हिते रहण जो पक्को फ़ैसिलो कयो थी छा? हा, जेसि ताईं राज़ राज़ रहंदो पीर आमिल कामिल रहंदुसि, न त तोसां अची मिलंदुसि। आओ, मां तुंहिंजो इंतज़ार कंदुसि साईं मस्त राणा बाबा। असांजे मुल्क में चरनि खे पीर ऐं दीवाननि खे पोथल सम्झंदा आहिनि। चङो राणा, मां हलां थो। ख़ुशी आहे त तोखे ॻोल्हे लधो अथमि। अल्लाह भाई।